तोर गुरतुर बोली मार झन। उही मरत रहते हैं। झन छूटे ये ये गाना तो नहीं छूटना चाहिए। मोर सूरज के अरुण हंव मैं, तैं जिनगी के तमन्ना, कोयली पड़की परेवना। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आशा करत हंव आप मन स्वस्थ हो, मस्त हो। अउ का बोलथे, बहुत दिन हो गए हमर मन के ब्लॉग नहीं आवत हे, तो ओकर लिए माफ़ी चाहत हंव। काबर कि एकर तबीयत भी ठीक नहीं रहे आजकल ज़्यादा, अउ हमन ला समय भी नहीं मिल पात हे, ओकर वजह से हमर ब्लॉग ज़्यादा नहीं आवत हे। कोशिश तो रहिथे कि कंटिन्यू आ करके, लेकिन कंटिन्यू नहीं हो पाए हमर मन से। तो आज के ब्लॉग कुछ स्पेशल हे, मैं दिखात हंव आज का चीज़ बनात हे हमर घर तेला। बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, माँ बनात हे रखिया बड़ी। अब वो करवात हे, अकेला करत हे। ज़्यादा दो ठोक हे, लेकिन अभी नहीं बना पात हे। एक ठोक ला आज बनाहूँ, एक ठोक ला बाद में बनाहूँ बोलत हे, तो ओकर वजह से मैं ह सिलाई करत हूँ और वो ह रखिया करवात हे। अभी भिगो हे दाल। अउ कोन कोन बना डले हव बड़ी, रखिया बड़ी, कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, रखिया करो के हो गए तैयार। तैयार। अउ इही बीच में मैं भजिया भी बना के खा डरे। अउ इही बीच में मैं भजिया भी बना के खवा डरे, खा नहीं डरे, खवा डरे भजिया। काम से आते साथ भजिया भजिया करे लग गया, तो भजिया बना के खवा भी डरे मैं ओला। दिखात हूँ एक ठोक रखिया के कतना कन करी निकले हे तेला, अब एक ठोक रखिया भी बचे हुए हे, तो बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू। देख सकते हो संगवारी हो कतना कन निकले, थोड़ा सा ये ज्यादा नहीं है। दाल ला भी जम जाथे। 1 घंटा में अतना कन भीग गए। क्या छाननी देत? हाँ? का करबे चाय छाननी दे ना ते, मैं ये ला निकालूं। तो संगवारी हो, एक बार फिर से जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, रात में तो ब्लॉग अधूरा शूट होए रहिस हे, काबर कि रात में खाली करो बस के रखे रहिस, रात में आधा करके रखे रहिस हे, अभी पूरा करिस हे, अभी पूरा बने भी नहीं है। अभी तो खाली रखिया करो के ही रखे, दाल पीस के रखे है, अउ बड़ी बने के चालू नहीं होए है अभी। शायद मंदिर वंदिर जाथन, ओकर बाद आके बनाबो बड़ी। अउ ये तो अभी सो के उठे नहीं है, अभी एकर टाइम होए नहीं है, 10 बजे से पहली उठे नहीं। तो संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो हमर रखिया बड़ी बर रखिया करो के अउ पानी झट के। का छन्नी? हवे का? रखिया करो के पानी झट के तैयार हो गए। अउ एमेर दाल ला पीस के रख डरे। अउ कहाँ गे त पता नहीं, आए के बाद पता चलही कतना समय बनाही बड़ी ला। तो संगवारी हो, हमर वीडियो में बने रहो कंटिन्यू। आज ओकर गाड़ी नहीं है तो दरवाजा में रखे। हमर हे एक ठक कर्रा तो फेंका गे। तो यहू बने हवे। दो दो, दोनों के हो गे, देखना। अउ दू ठक ला गुड्डी ले गे हे। अउ एक ठक ह तो गे। हाँ, हो तो गे, अउ कतना दाल करबे? नहीं, एक हो तो गे। का गे? हो तो गे, अउ कतना दाल करबे? तीन चार पर्रा। तीन चार पर्रा। दू पर्रा में ही हो जी लगत मोला तो। ऐसे। ले। ले बनात हूँ। एक आध ठन बनाना हो। मस्त उफलई ततका बेरा आना रिहिस ना। मेथी उथी भी डालथे का वो? धनिया, मेथी, सब मेथी डालना चाहिए ना, घर में माढ़े रहिथे तेला। दिखत बस के 10 किलो, 9 किलो रिहिस हे। बनन तो दे यार, तब तो ओदे तो भराएच नहीं। वो साइड तो छेदा है ना, वो साइड। का बरी हरे हो? हैं? का बरी बनात हो? अदौरी बरी। अतना बड़ बड़ अदौरी बरी? हैं? रखिया बरी हे का? तो संगवारी हो, बरी बन के हो गए तैयार। अउ ते खा डरेस का एक आध साग के? हैं? ते खा डरेस का एक आध साग के? ते रांध डरेस का एक आध साग के? मैं रांधे हूँ तभी तो पूछत हूँ, खाए। हम खाए हैं तभी बतात। तो संगवारी हो, मैं दिखाता हूँ आप मन ला कि कतना कन बने हे बरी। ज्यादा तो बनाए नहीं हन, ज्यादा होशियारी मत मारे कर। ज्यादा तो बनाए नहीं हन हमन ह, थोड़ा सा ही बना हन। अउ देखथों माँ कैसे करके रखे बरी ला। दिखाथों ना कैसे तोप के रखे। हमर घर अब्बड़ मुसवा हे, हमर घर अब्बड़ मुसवा हे, तेकर नाम से देखो कैसे रखे हे। एक ये हे, काकरो नजर मत लगे कि मिर्ची लगा के रखे हे बरी ला। एक ये हे, मिर्ची लगे हे। अब ये हरे, एला तो आप मन जानता ही हो का हरे। अउ बरी मन तको नजर लगथे का संगवारी हो, कमेंट करके बताहू। माँ हा बरी ल भी नजर लगी के चार पांच ठो के दोनों पर्रा के बरी मिर्चा वाला खोज खोज के। हमर घर बहुत मुसवा हे कि माँ पूरा तोप तोप के रखे हे ओला। कैसे तोपे आप मन देखे हो। बड़े मुसवा तियर। कहाँ हुआ? चालू से नहीं हो रही से। हो गए हे, चलत नहीं देखत हस। तोर गुरतुर बोली मार उही मारत रहते हैं। झन छूटे ये ये गाना तो नहीं छूटना चाहिए। मोर सूरज के अरुण हँव मैं, तैं जिनगी के तमन्ना, कोयली पड़की परेवना। जग जा कहानी तो। एक नंबर गाथों ना संगवारी हो, कमेंट करके बताहू, तो आप मन ला ना एक नंबर वाला गाना सुनाहूँ। पूरा सौगे वाला। सौगे वाला गाना सुनाही बेचारा। ये वाला चलाओ ना। मस्त नवा गाना। तोर मुड़ी में का हाग दे हे? का हागे? कुछ नहीं हागे, बाल पाक गे हे। तो संगवारी हो। तो संगवारी हो। Good night. Good night. संगवारी हो, आप मन अपन मया दुलार बनाए रखू। तो मोर वीडियो ल करथन यही समाप्त। मिलथन एक नेक्स्ट वीडियो के साथ। एक नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, हो गए खत्म यहीं से।